ना दुसुची से कुठून आणलो मोर छाडत ना आता मोर येईल मंद्र मंद्र धरी बुझु मोर स्टेपलर धरी बुझु आता मारी एका दिली मैंने सब फोटो खिंचाई को और क्लास कोई मैंने सर्टिफिकेट भी नहीं अच्छा मोबाइल स्कैन ग्लास बेस हला एपट को टिका एटा सुन हुआ हो हला ना ए साइड हो मी कोइला को दूसरा रस कैसे करू परा दी एटा करे सब टिंगरू पिंगरू तळे आसो नल किन देखिबो तळे आसो कम येड तो सेड पास इडिया आसो हां साइड साइड बाटो छाड़ो हां बाटो छाड़ दी तो बाटो छाड़ो दूसरी चीज लइगा दूसरी ए मां वेरी गुड तू दुनिया रे सब काढ जानला वेरी गुड हला सुनो गुड रेड टारे कोन पकेइबो प्लास्टिक जिंस सब पकेइबो पूनम सु दुई प्रकार आनी छु ग्रीन पत्र आनी छु इटा ग्रीन टा कोडी पकेइबार ग्रीन टारे पकेइबार हला पत्र घास जहा भी ग्रीन टारे हला कदली चोपा तमरो घरे मम्मी माने परिबा काटुथिबे जोडा पची जेबो हां की माटी दे मिसी बसे तू आसे सेति पे देखिबू नाको नथिला मणिस रेड टारे कोन पकेइबो प्लास्टिक जिंस ग्रीन टारे कोन पकेइबो चोपा पत्र घास हला आउ ब्लू टारे कोन पकेइबो काचो जिंस को जिंस पकेइबो काचो जिंस पकेइबो हला हेले जणे जणे पकेइबा हमें हला दूर होई जिबा एथरो जणक पर जणे हां चलो येडे नहीं रो येडा से हां गुंजी जाओ जे पकेला को ताकरो लाइन रे आसो जे पकेबो से लाइन रे आसो जे पकेबो लाइन रे आसो टिके दूर को एटा दूर सुबार अछि ना देख एटा दूर को करे समस्त दूर सुबार तो मोर आनी को जा बिगे साइड टिके आगो दे दियो बिगे साइड पिला पछकू बड़ पिला पछकू हला प्लास्टिक कोडी पकेबा प्लास्टिक कोडी पकेबा हां पको वेरी गुड प्लास्टिक पकेलो सिठी हां प्लास्टिक ता सेठी पकेलो हां पत्र कोडी पकेबार पूनम पत्र कोडी पकेबार पत्र एठी हला दूर टू करे हां ग्रीन वाला कोडी पकेबार मझिरे हां ग्रीन वाला मझिरे हां प्लास्टिक कोडी पकेबो वेरी गुड हां ग्रीन हां प्लास्टिक एठी ग्रीन एठी याडू बा कोरब तो कोन देखु तुम किछ बुझी पाने से माने पकोचन केडे सुंदर प्लास्टिक जिंस एठी ग्रीन जिंस एठी हां ग्लास जिंस क्यान थिलो परा काचो ग्लास हां ग्रीन जिंस चापी दे ए मालो कोन कोलु तू हला एठी ग्रीन टा पकेलो ग्रीन पत्र पकेलो से खुजी कर ग्रीन पत्र खुजी जान चलो जल्दी आने पकेबो ग्रीन टा जानु तू दूर को जाई ऊपर खाना हां काचो दिन से पकेला तू पूर्ण लगछु कि नहीं दूर को जा मने सब वीडियो करवाटा करे मुई मर जीवी तुम कर दो ना ग्लास बेस हला ना हां ग्रीन वाला आछन हेडी पत्र धरि गिरा आछन धर तो बे कैमरा टिके बना मटे ग्रीन घास टिके आउ कोन अछि ग्रीन हां प्लास्टिक में सियाडे हां वेरी गुड आना हां सब काडी आन आउ आनंद तू से मन सिखिबे केंति नले वेरी गुड बढ़िया हां पका आउरी प्लास्टिक जिंस कोन अछि की प्लास्टिक जिंस किछ अछि की हां पुला मिलुची वेरी गुड ए भूली गला ग्रीन टा इथि ग्रीन टा हां तापरे हां आउ किछि अछि की
ନା ଡଷ୍ଟବିନ୍ ନେଇକି ଫିଙ୍ଗିବା ଫୁଲ ଗଛ ଜଲ୍ଦି ଆଣ କଣ ଫୁଲ ଗଛ ଫୁଲ ଗଛ ଇରେ ହଁ ପ୍ଲାଷ୍ଟିକ ଆହୁରି ଆଣ ଦେ ଜଲ୍ଦି ଯିବା ଭର୍ତ୍ତି ହେଇଗଲା ଦୂରକୁ ଯା ଦୁସୁଛନ୍ତି କି ଦିଦି ତତେ ହଁ ଦିଦି ପକେଇଦେଲି କାଚ କାଇଁ କାଚ ଗୋଟେ ଦିଲା ଦିଦି ପକାଇଦେଲି କାଚ ବେଷ୍ଟ ରଖିବା ସେଟା ଏ କାଚ ବେଟି କରି ଆର ଥର କେ ପକାଇ ଦିଅ ଗ୍ରୀନ ଜିନିଷ ହଁ ହଁ ଦେଖାଗଲା ରେ ବଢିଆ କାଇଁ ହଁ ହେଲା ହେଲା ତ ଯିବା ଭେରି ଗୁଡ୍ ଛୋଟ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ ସୁନା ପିଲା ଛୋଟ ପିଲାମାନେ ଆଣି ଆଣିକି ପକେଇଲେ କମ୍ପିଟିସନ କରେଇଲେ ବଢିଆ ହେଇଥାନ୍ତା ହଁ ପକ ବଢିଆ ସବୁ ପକେଇଦେଲେ ରେ ହେଲା ନା ଏ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ତାଳି ତାଳି ମାରିବାଟା ଟିକେ କରିଦେଇଥିଲି ଏଟା ହାତ କାଚ ବୋଟଲ ଆଣିଲା ସେ ଦୁର୍ଗା କାଚ ବୋଟଲ ଆଣିଲା ଦୁନିଆର ସବୁ ଘାସ ଧରିକି ଆଇଲା କାଚ ବୋଟଲ ଭେରି ଗୁଡ ଇଏ ବାପା ମଦ ପି କରି ବେଟ ଧରି ପଳେଇ ଆଇଲେ ହାତ ଭଲ ନା ଗো ବେଶୀ ସେ ଯେମିତି ଭିଡିଓ କରନି ଏମିତି ଏମିତି କରିଦବ ସରିଗଲା ଆମର କାମ ହେଲା କୋଉଠୁ ବିୟର ବୋଟଲ ହେଲା ଶିଖିଲ ନା ହେଲେ ରେଡଟାରେ କେମିତି କୋଉ ଜିନିଷ ପକେଇବ ପ୍ଲାଷ୍ଟିକ ଗ୍ରୀନ ଟାରେ କୋଉ ଜିନିଷ ପକେଇବ କିଚେନ ୱେଷ୍ଟ କିଚେନ ୱେଷ୍ଟ ଘାସ ପତ୍ର ଯାହା ବି ବ୍ଲୁ ଟାରେ କଣ ପକେଇବ କାଚ ଗ୍ଲାସ ୱେଷ୍ଟ ପକେଇବ କାଚ ଜିନିଷ ପକେଇବ ହେଲା ତମେ ଖାଲି ତମେ ଏଠି ଶିଖିଲ ଯେ ଭାଙ୍ଗି ଗଲେ କୋଉଠି ପକେଇବି ହଁ ଦିଦିଙ୍କ ଚଷମା ଭାଙ୍ଗିଗଲେ କୋଉଠି ପକେଇବେ ବ୍ଲୁ ରେ ଦିଦି ବଟ୍ ଏଇଟା ସେ ପ୍ଲାଷ୍ଟିକ ଅଛି ସେଇଟା ହେଲା ହେଲା ନା ତ ଆଜି ଯୋଉଟା ଶିଖିଲ ଘରେ ଯାଇକି କହିବ ନା ନାଇଁ କଣ ଶିଖିଲ ଆଜି କୋଉ ଡଷ୍ଟବିନ୍ କୋଉଠି ବ୍ୟବହାର କରିବା ବ୍ୟବହାର କଣ ଏଟା ପ୍ଲାଷ୍ଟିକ ହେଲା ଶିଖିଲ ଓକେ ଚାଲ ଆଇଲୁ ପକା ହଁ ସେ ଦୁନିଆର ସବୁ ଆଣିଲା ଭେରି ଗୁଡ ହେଲା